ए आंटी, हम जानबूझ के ना मार ले बानी। हमरा से गलती से धूरी पोरा गईल, हमरा के माफ कर दा। माफ कर दी? हमार बेटी के आंख में धूरी पोड़ देले बा आ कहता कि माफ कर दी। तारा के गोड़ हाथ बांध के मारे, जानला कि ना? हाय रे हमार लाल के मार देला सा, आंख में धूरी पोड़ देला सा। अरे बाबू हमन काहे रोवत रो? का भाई? माई, हमरा से गलती से चुटकी के आंख में धूरी पोरा गईल। हमरा के आंटी कहत तनी कि तारा के गोड़ हाथ बांध के मारे। हाय रे हमार लाल, देखा था तनी वो धूरी ना पोरा गई आ हमार लड़का के मार हवकात जाता। हे बड़ा आई बिया मुंह उठा के बोले, एकता धूरी पोड़ देले बा, ऊपर से आई भी बड़ी चांद बन के बोले। बड़ा बेटा करे तरी त अपन बेटा के घर में काहे ना रखो तरी सहेज के। देखिए बहिनी, हमारे बबुआ से गलती हो गई तो हम एकरा चलती माफी मांगा तनी। रवा अपन बच्चा के समेट ली, हम अपन बच्चा के समेट लेहब। समेट लेहब? हमार बुची के जे धूरी पड़ गई आँखी में, ओकर के भरी? ओकर जुर्माना लगी, जुर्माना। हम इतना जतन से हम अपन बुची के खिलावत तनी, पहनावत तनी, दूसरा के मारे खातिर। हां, ओकर हाथ टूट जाए, ओकर गोड़ टूट जाए, ओकर लूल्हा हो जाए, आँखी फूट जाए। हैं? कान मोतावा के जाल माला। की हम जितने चुप बानी उतने तू सर पर चढ़ल जाता रू। हां, तू पोसले बाड़ू मेहनत से, जतन से। हम का मिट्टी खा खा के पोसले बानी? हां हां, तू कितना औकात वाली बाड़ू नु से हम जाना तनी। तोहर भातार कितना कमाता से हम जाना तरी। आई बाड़ू मुंह उठा के चश्मा लगा के। अरे मटको चोरनिया, आई बाड़ी मुंह उठा के मां चोरा के महल बनैले बाड़ी। आ हमार भातार पैसा देले बाड़े तब तहार महल बनल बा। आई बाड़ू बा मुंह उठा के बोले, बड़ा औकात वाली। जो तू कितना औकात वाली बाड़ू नु से हम जाना तनी। तू कितना शरीफ बाड़ू से हम जाना तनी। बड़ी आई बाड़ी मुंह उठा के बोले। चला जा ना त मारब झोटिया कनु के एकदम पाचक जइबू एही जा। अरे मोटको, तई का सोचले कि हम पातर बानी त तहरा से कमजोर बानी? हां, हाइले तई का सोचत रे कि तहरा के हम छोड़ देहब? आई बाड़ू अब्बई हमार दहाना में, अब तहरा के बता। आई रहे हमसे लगे, देखलू का बुझाई? अरे माई रे माई, हमार देले बा मोटका रे माई। अरे माई रे माई, हमार देले बा मोटका रे माई। भातार काटी मोटका, तई हमरा के मारले। आबे द भातार के एकर फैसला होके रही। हां, एकर फैसला होके रही मोटका। आई रही हमसे लगे, जाना तारी के हम तो अपने बरियार बनी। हमरा से के भीरी के जौन भीरी तवन तुराई। हां, हमार बाची के मार ले बा, बाची के। चला बाबू हमर, चला भीतरी चला। एकर फैसला होई, जौन करे के होई तौन करी। हमरा के कोनो टेंशन नहीं थे। मुखिया जी, हमरा के इंसाफ चाहिए। हां, हमरा के जुर्माना चाहिए। एकरा के बोली रवा कि जुर्माना दी हमरा के। ठीक बा। अबे हम जानब कुछू कि का भइल बा, का ना भइल बा, तबे न एकर इंसाफ होई। ए बंसिया, तू बतावा कि का भइल बा, काहे के इंसाफ करी? सही बतावा, तब नु एकर इंसाफ होई। सुनिए सरपंच चाचा, हम ना रहनी है घर में, तब इस ढोका सिंह के मेहरारू हमार मेहरारू के ताना देत रहे। हमार बेटी खेलत रहे हमार द्वार पर, त एकर बेटा हमार बेटी के आंख में धूल पोड़ देले बा। एकर जुर्माना चाहिए, जुर्माना। अच्छा, त मुखिया जी बताई रवे कि एकर धिया पुता नहीं के खेलत, के एकर धिया पुता नहीं के धूरी बालू से खेलता। बताई रवा। आ जब धूरी पोड़ गई त गलती हो गई त कहता कि जुर्माना, एकरा के जुर्माना दी। हां, जुर्माना दी। जुर्माना तो तहरा के देवे के पड़ी। हमार लड़का के आंख में धूरी झोंकले बा, धूरी। कोई खेला नहीं खे। मुखिया जी, एकर इंसाफ रवा के करे के पड़ी। अच्छा ये बतावा कि जब धूरी पड़ गई त कुछ भइल त ना नु? अब राउया बताई मुखिया जी, जब कुछ भइबे न कई त जुर्माना काथी
के दी एकरा के। हाँ, आ गई मुंह उठा के बोले। ए मुखिया जी, हम कुछ ना जाना तनी। हमार बेटी के आंख में धूल झोंक देले बिया त हमरा के जुर्माना चाही त चाही। ई कितना औकात वाली बा से एकरा के हम देखब। अच्छा, तो जुर्माना लेवे के बा कि रउआ के औकात देखे के बा? जब ही हमरा से लड़त रहे त कहत रहे कि हमार भाता तहर महल उठा देले बा, महल। त देखी ना एकर कितना औकात बा। अच्छा, तब मुद्दा ई बा। ठीक बा, एकर फैसला होई। शांत रहा, शांत रहा। ए ढोका सिंह, तहार मेहरारू के ऐसे ना बोले के रहे। काहे बोलले बाड़ी कि एकर घर उठा देले बा? का तू एकर घर उठावे में एकरा के पैसा देले बाड़ो, रुपया देले बाड़ो? ए सरपंच साहेब, हम एकरा के 16 मन गहूम देले बानी। अब एकरा के रुपया समझी, अच्छा हाँ, मदद समझी। और ये अभी तक हमरा के नइखे लौटैले बा। सरपंच जी, हम नइखे लौटैले बानी त एकरो कोई कारण बा। जब हम कुआं पर नहात रहनी हा त हमर कान के झुमका गिर गइल, तब यही चोरा ले रहे। यही चोरा के अपन महल उठैले बा। देखा, बात बहुत आगे तक बा। यही से कहतनी जौन जजा बा वही जा रहे दीही और आपन धिया पुता के रोलगिन समेट ली और शांति से रह जा। और तहरा दोनों लोगिन के फैसला बराबर हो गई, समझ लू। अब हम जातनी अपन घरे और रउओ लोगिन शांति से जाई अपन घरे। और लड़का धिया पुता एक जगह रहेला त थोड़ा मन होता ही रहेला। एकरा चलती लड़े के ना चाही, जानलू। हाँ ये बंसीलाल, अपन घर परिवार के समेट ला, ना ता ठीक ना होई, ज्यादा बात बढ़ जाई ता। ऐसे अच्छा होई कि अपन घर परिवार के समेट ला। बूढ़ाड़ी में गोड़बो बड़ा पीराता। हाँ, अरे माय, चलल नइखे जात। ए छोटी छोटी, तनका एक लोटा पानी दे दे बबुनी, बड़ा जोर से प्यास लगल बा। कोई नइखे बोलत, कहाँ चल गइल सो। ऐसा ही चिल्लावत रहा ये बूढ़ी, कोई ना पानी दी। अरे गिरधारी के दुल्हन, देखा ना कब से चिल्लातनी, एक लोटा पानी नइखे देत। का करता सा, कुछ बुझाते नइखे। का बोला तारी रे चश्मन लिया? का बोला तारी? का हमार बूढ़ा से फुसुर बतियावत तारी? हाँ? भैया मोटकी आ गईले, भाग चला। तू ये बूढ़ा ओकरा से का रहलू है बतियावत? हाँ, का बतियावत रू? वही काम दी, वही गोड़ दवाई, वही हाथ दवाई, वही खाना दी। हाँ, ओकरा से बोला तारू फुसुर बतियावत तारू? कुछ ना दुल्हन, कुछ ना बतियावत रहनी है। उ त ऐसा ही हमरे के खरास आवत रहे त खासत रहनी है। अच्छा, तरवा के खरास आवत रहे, हम सब खिड़की से देखत रहनी है। ओकरा से बतियावत रहनी रहुआ और कहत नहीं कि हमरा के खरास आवता। हैं? कहां से मोटे की पतो हमरा के नसीब में आ गइल। बाबा रे बाबा, एक तो तबीयत ठीक नहीं खे, ऊपर से एकदम से हमरा के का कोई। कुछ ना ये बहू, कुछ ना, जा आराम कर। हमहू आराम करतनी। सर पका के धई देले बा, कभी पानी दा, कभी खाना दा, कभी पानी दा, कभी खाना दा। का करी है सासू, का करी है पड़ोसिन, का करी है सासू, का करी है पड़ोसिन। खिड़की के हवा कुवे खाएब बलमा, कुवे मजा हमें करब हो। खिड़की के हवा कुवे खाएब बलमा, जिंदगानी के जियब हो। अहे कलयुग है, देखा है भगवान प्रभु, देखा। आज हम इतना कुल बनैले बानी, इतना महल उठैले बानी, एक रुपया करके जोगा के बनैले बानी, बाकी हमरा के कोई काम के नहीं खे। हे प्रभु, देखा यही कलयुग बा, देखा का कहीं। बाहरे मोटकी बा, ऐस कर तरी ऐस, कैला ऐस, तहरो जवाना आई। जब तेहू बूढ़ परवा ना त तहरो के एगो लोटा पानी ना कोई दी। अरे चुटकी, लगता कि कोई बुनबुनावता, बिल्ली बोलता का? हाँ माई, कोनो पता
बोल रहा तारू, तहरा के जरत लगाता जरत। ताहर नसीब ऐसन कहाँ होई। जा है, जाना नौकरानी के काम कर। जा जा भागा ऐसे। अरे मटकी ऐस करा तारू ऐस, तहरा के अभी ना बुझाई, जब बुढ़िया मोर जाई नु तब तहरा के बुझाई। ऐस करा तारू ऐस, तहरो के एक जमाना में ऐसा ही होई। आ जा जा बड़ा आइल बिया बोले। ले ए बेटा छोटी ला, ये नूडल्स बनैले बानी तारा खातिर, तू खाला बेटा हमर खाला नूडल्स। अरे वाह माई, तू हमरा खातिर नूडल्स बनैले बाड़ी। लावा लावा हम खाए, हमरा के भूख लागल बा। हां हां हेलो खाला नूडल्स। तब हम जाता नहीं तहार बापू खातिर खीर बनावे, ठीक बा? तू खाला और आराम करा। देखा कि गेंद इन्होंने बाहर ना जाई खिड़की से, ठीक बा? ठीक बा माई। अरे हमार बिटिया नूडल्स खातारू, कितना सुंदर लागा तारी हमार गुड़िया। हाँ हमार गुड़िया अब कुछ दिन में देखते देखते बड़ा हो जाई। हाँ ये छोटी के पापा, अब कुछ दिन में हमार बेटी बड़ा हो जाई। अब रवा बियाह शादी करे के सोची और अच्छा घर बार पता लगा के रखी, ताकि हमार बेटी अच्छा घर में जाई और सुखी रही। अच्छा माई सुतल रहे तो माई के देले बाड़ू खाना उना की ना? रवा के तो माई पर ध्यान रहता, लगता कि वो अब उनका पौवा पासी हुई है। का होई उनका के खिला के इतना ध्यान करके। हाँ अच्छा ई जौन महल बा, जौन महल में तू रह तारू तवन हमर माई के नु बनावल बा, और आज कहा तारू कि का होई उनकर। कैसन बाड़ू तू? इतना ही चिंता बा रवा के तो रवा नौड़ी दाई लगा दी, इतना सेवा ना होई हमरा से। हाँ लगता कि एकरा के समझावे के पड़ी, समझत नहीं खी, एकदम बुड़बक के बाड़ी। सोना जबन तू कहा तारू कि ताहर माई के खिला के का हुई, अच्छा तू बतावा इहे बतवा यदि ताहर माई पर पड़ी तब ताहरा पर का असर पड़ी? आखिर तहरो तो माई बाड़ी। हाँ तहरो भौजाई बाड़ी, अजी ताहर भौजाई ताहर माई के ना खाना दी है तब ताहर माई पर का असर पड़ी बतावा। थोड़ा सोचल विचारल करू, थोड़ा समझदारी से काम ला। जनलू आज हमर माई बाड़ी तो हमर घर में एक बूढ़ी बाड़ी, और जब हमर माई ना रही है तब हमर घर सुना सुना लगे। हमर माई बा तो हमर दुनिया बा, जनलू। जी ठीक है कहा तानी रहुआ, आज से हम माई के अच्छा से खाना पानी नहीं खे देले बानी। अब हम माई के अच्छा से खाना पानी देहब। वो हमार दुआरी के शोभा बाड़ी, दुआरी के शोभा। जब सास ना रही तो हम केकरा से पूछे कि अम्मा जी का करी ना करी, कवन पबनी कब करी, पबनी में कैसे पूजा पाठ करी, हम केकरा से पूछब? सच कहा तानी जी, हम पूछब, हम माई के खाना देहब और अच्छा से उनका के कपड़ा फींचब, नहान फींचन करब, हम खूब ख्याल रखेब, गोड़ हाथ भी दबाई। रवा चिंता जन करी, रवा निश्चिंत से ड्यूटी जाई, हम कुल संभाल लेहब। ठीक बा।